सुबह सुबह गुड मॉर्निंग सबों ने। 7 बज गए और न्यू व्लॉग री शुरुआत करियो। 2 मिनट और जे पूरो देखियो, लाइक कमेंट जरूर करियो, हो सके शेयर करियो। तो मारे भरीजे पानी तांबेड़ो और टोगड़ियो आवणो है भोंग दियो, बरसात रे मौसम करावण दीदो। मोय सार दी, मैं चाय उकळ दी, पी ली और अभी खाने से रोटी मैं बना दी और सब्जी बना बैंगन नी। मोय नोख दियो थोड़ो सो दही खटिया से रोटी खटिया बना। तो वीडियो में शुरुआत में बनी कोनी, लेट होतो, बच्चा रे स्कूल है सुबह 8:30 बजे बच्चा रे बस में। तो खाना पीना एकदम जल्दी नहीं हुए तो मैं वीडियो लगूँ। बनावण टाइम मिले कोनी, तो खाणो बीजो बना बणो, खा पी, नहा धो, मैं आ गया हूँ मशीन पागती, मारे ड्यूटी में आ गई। और अब बना ले आया है चाय कालो। रोज हूँ बना दो, आज यूं बना दी, नहा धो ले। मैं नॉन कर दियो और यूं पहल कर दियो, मैं पछ करियो, मैं नॉन करियो, जेठ चाय बना ले तो पियो चाय और बस बैठोला मशीन माथे और करोला सिलाई। और मैं चाय बीजी पिया सिलाई करण बैठ गयो, अजे बैठी बैठी हूँ। सिलाई करने के बाद में मैं जान आया मायरे घरे और वीडियो एडिटिंग कर मायरे घरे जान पाछा आया और हमें पीने मिर्चा क्यों बरसात थी पहल पर धुआं रहती हुके कोनी पीवरो लायड़ो मार मिर्चा एमपी। तो खास कर मैं आखा मिर्चा यूज करिया करो घरे पी दे, तो वो मिर्चा हुको आज पावड़ो तो थोड़ो तो मिर्चा हुक गए है और मिक्सी में घाल हम पीस दो। क्योंकि आखे मिर्चों में ठेठ आखे मिर्चों ही पीस खावणो है, तो मैं ठेठ पीर में ही पीसता और हारे में आया बाद में भी आखे मिर्चों पीन खावता। कई पहल तो तबेलो मार मोरट बावते रहने तो बोरी बोरी हाथे हाथे पीसनी पड़ती है। मैं मिक्सी है, लेकिन पहला मिक्सी होती कोनी, घट्टी होती। हैंग मई करन घट्टी में मारे एक एक बोरी हाथे हाथे पीसी। तो मिर्चो पीस मैं बनी में घाल दी और असो फोन ली दौड़ गयो, मिर्चो पीसती थी तो मैं लियो मोट घूमर नाचे, मैं थोड़ो क्लिप ले लियो। तो कपड़ा धोया तो झागड़ा हुका कोनी, दिन बद गयो है, शाम हो गई है और डूब गया है। तो मिलो नेक्स्ट आगे वीडियो में, जितने तक बनिया रहे। ओके, बाय, धन्यवाद।